बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम वीवर्स। मैं आज आपके सामने एक अंधोनाक वाक़े का पहले ज़िक्र करूँगा जो कि बारखान में हुआ है। क्योंकि मेन स्ट्रीम इसको ज़्यादा हाईलाइट नहीं कर रही है, रीज़न बीइंग कि जी इसके अंदर जो इन्वॉल्वमेंट है वो एलीट क्लास की है। जैसे ही महमूद खान अचकज़ई के भाई ने भी कोयटा के अंदर सब ने CCTV में देखा, शराब के नशे में धूत एक कांस्टेबल को, एक ड्यूटी ऑफिसर्स को वहाँ उड़ा दिया, मार दिया और उसके बाद वो बरी भी हो गया। कुछ भी नहीं हुआ क्योंकि वो कौम तबाह और बर्बाद होती है हमारे अंदर। जो हदीस का मफ़हूम है कि जो अगर उनके बड़े अगर जुर्म करे या चोरी चकारी करे या कुछ भी करे, उनको ना पकड़ा जाए जबकि छोटों को पकड़ा जाए। और हमारी कौम की बर्बादी की वजह, ये जो हमारी ये सारे मसाइल की वजह यही है कि यहाँ पर इंसाफ है ना, वो सिर्फ़ और सिर्फ बड़ों को मिलता है, छोटों को नहीं मिलता है। और है ना, कोर्ट कानून ये सब कुछ छोटों के लिए, बड़ों के लिए नहीं। मीर अब्दुर्रहमान बाज़ एतरान उसका बारे में है। 2014 में भी ये इनके ख़िलाफ़ इंक्वायरी हुई थी निजी जेल रखने पर। एक औरत वीडियो पे आती है, कहती है कि मेरे को मेरे 7 बच्चों के समेत ये मीर बाज़ एतरान ने अपनी निजी जेल में कैद किया हुआ है सालों से, लेकिन उसकी कोई सुनवाई नहीं हुई। और फिर उसके 2 या 3 दिन के बाद उसी के इलाके में बारखान से कुछ आगे कुएं के अंदर एक औरत और उसके 2 बेटों की लाश मिलती है। अब इसके ऊपर कोयटा की असेंबली के अंदर भी बात केस हुई। मीर अब्दुर्रहमान खान के एतरान को ने इस्तीफ़ा भी दे दिया, पोर्टफोलियो ले लिया गया मिनिस्टरशिप की जो थी। लेकिन अभी इसकी इंक्वायरी कंडक्ट हो रही है, लेकिन इसका कुछ होना नहीं है। इस सिलसिले में खान कलात के भाई ने एक जिरगा भी कलात में रखा है। और क्योंकि मरी कबाइल इसके अंदर इन्वॉल्व है, मरी कबाइल के लोगों ने वहाँ पर नमाज जनाजा इनकी पढ़ी, तीनों की, उस औरत की और 2 बच्चों की, और फिर इस लाश को CM हाउस के सामने ले गए। अब क्या होता है इसके बारे में मैं अच्छी तरह जानता हूँ, क्योंकि बैक इन 1992 मेरी पोस्टिंग लोरालाई स्काउट्स के अंदर थी और ये मीर बाज़ खान के एतरान हमारे पास आता था। इनफैक्ट गुल मोहम्मद खान जुकुज़ई, गुल मोहम्मद खान गुमन, ये सारे लोग हमारे पास इसलिए आते थे कि ये इनके वहाँ पर सब चोरी की गाड़ियाँ चलती थी और ये सब 2 नंबरी काम करते थे और ये सब हमसे ताल्लुक़ रखना चाहते थे ताकि इनके मामला सही रहे, इनके ख़िलाफ़ कोई बात ना आए। और इलेक्शन में, क्योंकि हम इलेक्शन की ड्यूटीज़ भी करते थे, तो वो उनको ये कि इलेक्शन की ड्यूटी में भी हम इनके काम आएँ वगैरह वगैरह। बहरहाल बात यही है कि आप इनका कुछ नहीं बिगाड़ सकते। मैं अभी से आपको कह देता हूँ कि थोड़े दिनों के अंदर ये मामला बिल्कुल ठंडा हो जाएगा और ये जो अब्दुर्रहमान के एतरान साहब हैं, इनके ख़िलाफ़ कुछ नहीं है। इन्होंने जो इनके शौहर है, औरत के शौहर ने, इस औरत के शौहर ने बाकायदा स्टेटमेंट्स दिए हैं और कंप्लेन भी की है और बताया भी है मीडिया को कि जी मेरे 7 बच्चे हैं और 7 बच्चों को इन्होंने कैद किया हुआ है। रीज़न बीइंग कि उन्होंने एक अपने ही मेरा अब्दुर्रहमान एतरान के जो बेटा है उसके ख़िलाफ़ गवाही देने से इसने इनकार कर दिया था। अब लेट्स सी इसके बारे में क्या होता है, आगे क्या बात होती है। इसके बाद हम आते हैं आफ्ताब सुल्तान के इस्तीफ़े की। आफ्ताब सुल्तान ने इस्तीफ़ा नहीं दिया, रीज़न बीइंग कि बुशरा बीबी के ख़िलाफ़ ये तोशा खाना केस का जो इतना शोर मचा रहे थे कि और वो केस अभी तक उसका कुछ नहीं हुआ, ना कोई हल निकला, ना कोई बात निकली है। जैसे ही आफ्ताब सुल्तान साहब ने इसका इस्तीफ़ा दिया है, फ़ौरन नोटिस इशू हो गए हैं। किसको नोटिस? बुशरा बीबी को नोटिस इशू हुए हैं, ठीक है। बुशरा बीबी को नोटिस इशू हो गए हैं, इमरान खान को इशू हो गए हैं। मतलब आप नैब को अब अपने इशारों पे चलाना चाहते हैं। अगर आप अपने नैब को, अगर आपके इशारे पे नहीं चलता है कोई, जैसे लेफ्टिनेंट जनरल रिटायर्ड अमजद साहब ने सबसे पहले नैब से रिज़ाइन किया था, क्योंकि उन्होंने उस ज़माने में परवेज़ मुशर्रफ साहब की
بات ماننے سے انکار کر دیا تھا. تو اسی طرح اس کو دیکھیں آفتاب سلطان صاحب، ہیڈس آف ٹو ہم کہ جی انہوں نے پیسے نوکری کو کے اوپر ہے نا ایمان کو ترجیح دی. اس کا اجر اس کو ادھر تو نہیں ملے گا، لیکن اس کا اجر انشاءاللہ اللہ کے پاس ضرور ہے. اس کے بعد ہم آتے ہیں لطیف خوسا صاحب کے بارے میں. لطیف خوسا صاحب آج کل بڑے اٹھ کے باتیں کر رہے ہیں، بہت زیادہ وہ نواز شریف کے خلاف بول رہے ہیں. پہلے لطیف خوسا صاحب کے بارے میں لکھا جاتا تھا کہ رہنما پیپلز پارٹی، لیکن اب ہے نا جتنے بھی ہے نا میں شوز دیکھ رہا ہوں اس میں لکھا ہوتا ہے کہ سابق گورنر. تو یہ ایک جو ہے نا ایک ڈیولپمنٹ ہوئی ہے. اس کے بعد میں آتا ہوں سپریم کورٹ کے بارے میں، الیکشن کے بارے میں. الیکشن انہوں نے کرانے نہیں ہیں. الیکشن کے بارے میں مطلب سارے پریزیڈنٹ نے لکھ دیا ہے، ہائی کورٹ کا آرڈر ہے وہ بھی ابھی تک ایگزسٹ کرتا ہے، اس کو کسی نے نلیفائی نہیں کیا ہے. 2 بار کونسلوں نے، 2 ہے نا سابق اسپیکرز نے سپریم کورٹ کے اندر، دونوں ہائی کورٹوں کے اندر اپلیکیشنیں دی ہے. سپریم کورٹ کو اس کے اوپر سو موٹو لینا چاہیے، لیکن سپریم کورٹ اس کے اوپر سو موٹو نہیں لے رہی ہے. دن جو ہے وہ روزانہ کم ہوتے جا رہے ہیں. الیکشن ہلے بانے کر رہا ہے کہ یہ نہیں کر رہے. گورنر کہتا ہے میں نے تو اسمبلی نہیں توڑی ہے. اور تو بھائی تو ہٹ جا بھائی، کیا بات کر رہا ہے، تو نے ہٹی نہیں، تو نے سائن نہیں کی، تجھے پتا تھا کہ تم توڑے گا نہیں تو ٹوٹ جائے گی. ٹھیک ہے نا. اتنی بڑی داڑھی رکھتے بے شرم آدمی اس طرح کی باتیں کرتے ہو، تمہیں شرم نہیں آتی؟ اللہ کے پاس جواب دینا ہے جا کر تمہیں. اینی ہاؤ پھر یہ حیدر مہدی صاحب نے ایک بکواس کی ہے کہ جی وائیوز جو ینگ آفیسرس ہیں، وائیوز، ان کو پتہ نہیں وائیوز کیسے پتہ چل گیا. وائیوز ایک ہمارے آرمی کے اندر بیسک کور کے جیسے بیسک ملٹری ٹریننگ کمپلیٹ ہوتی ہے، سب سے پہلے کورس کے اوپر وائیوز پہ جاتے ہیں آفیسرس، سیکنڈ لیفٹیننٹس. تو وہ اس نے وائیوز کا لفظ وہاں سے اٹھایا ہے اور کہتے ہیں کہ وائیوز نے نا سب کو نوٹ کر لیا ہے، سینئر آفیسرس کو یہ کر لیا ہے، ججز کی لسٹیں بنا لی ہے، پولیٹیشین کی لسٹیں. یار بکواس بند کرو یار پلیز، فار دا گاڈ سیک اس طرح کی بکواس مت کرو. حیدر مہدی ٹھیک ہے نا، تم نے ویسے ہی ہے نا قوم کا بھیڑا گھر کیا ہوا ہے. سیدھی نیوٹرل اچھی طریقے سے آپ ہے نا اگر آپ کسی بات کو ہے نا ڈسکس کرو تو زیادہ بہتر ہے. کوئی وائیوز کوئی نہیں ہے. 2 سال کی جو ٹریننگ ہوتی ہے اس کے اندر ینگ 18 سال 19 سال کے جو ہم لڑکے ہوتے ہیں وہ ان کو صرف ایک ہی دھن ہوتی ہے کہ کس طرح ہم ہے نا اچھے سے اچھا پاکستان کی آرمی کے لیے کام کریں، اپنے ملک کے کام کریں. اور ہمارا اس وقت جذبہ اتنا ہائی ہوتا ہے کہ اس کا اندازہ نہیں ہے آپ کو. ٹھیک ہے، تو آپ یہ ساری بکواس کرنا بند کریں. آخر میں جاتے جاتے میں آپ سے ریکویسٹ کروں گا کہ آپ ہے نا مجھے زیادہ سے زیادہ سبسکرائب کریں اور بیل آئیکن کو کلک کرنا نہ بھولیں. پاکستان زندہ باد.